त संगवारी हो, देख सकथो, मोर गुलाब जगाए रहेंव ना संगवारी हो, ते ना मस्त जग गे, काबर कि ना यहाँ ना भोलेनाथ बाबा के में जे पानी डालथन ना, वो में गिरथे, तेकर वजह से एकदम मस्त भोले बाबा बर गुलाब खिले लग गे संगवारी हो। और ये साइड गेंदा ला भी हमन इसने बो दे हन। देखो, एमे डाले रहेन मेथी संगवारी हो, मेथी सिरा गे, अउ थोड़ा मोड़ा धनिया है। और ये दे वाला पेड़ भी मस्त है ना, देखो मस्त दिखत हे, छोटे छोटे हे अभी गेंदा, लेकिन सबसे अच्छा ना संगवारी हो मोला ना ये गुलाब लगिस हे मोर भोले बाबा बर। हर दिन एक खिलत हे संगवारी हो, एक ठो चढ़ा देथों तोड़ तोड़ के, देख सकथो मस्त दिखत ना। अब ये दे वाला ला ना संगवारी हो, गाय आके खईच देथे भाई, होएच ला नहीं देथे ओला। अउ वो साइड है मोर भोले बाबा। हेलो संगवारी हो, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे हमर चैनल सीजी ब्लॉग पार्वती सारवा में। त संगवारी हो, कैसे हो आप मन? मैं तो मस्त हूँ, आशा करत हूँ आप मन भी अच्छा हो। त संगवारी हो, आज मोर एक ठन अउ नवा ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त देख सकथो संगवारी हो, मैं हा अभी आए रहे हूँ मॉर्निंग वॉक, अभी मॉर्निंग वॉक कंप्लीट कर चुके हूँ। और ए साइड के नज़ारा देखो संगवारी हो, ए साइड में करत हूँ ऐसे मॉर्निंग वॉक। अभी ना ए साइड से घूमत रहेन हमन हा, तो यहाँ पे ना बाउंड्री बनत हे, कुछ तो खेल मैदान वगैरह बनत हे संगवारी हो, तो घूमत नहीं बने, त दूसरा तरफ से ऐसे राउंड राउंड मारथन हमन हा। त अभी मैं जात हूँ संगवारी हो घर, अउ ना मउहा मन ह अब्बड़ बादे कर गिरे हे संगवारी हो, त दू तीन झन मन मउहा बिनत रहिस हे, तेकर वजह से ना मैं ह वीडियो शूट नहीं कर पाएंव। एक झन दीदी आथे ना, ओकर साथ करहूँ सोचे रहे हूँ। तो चलो संगवारी हो, बने रहो हमर वीडियो। संगवारी हो, देखो बिहिनिया बिहिनिया के मौसम एकदम मस्त, रोड ला देख सकथो एदे, ए साइड से ऐसे घूमे ला आथन संगवारी हो, मस्त मौसम भी अच्छा है, थोड़ा सा ना बद्दल छाए जैसे लगत हे संगवारी हो। देखो ना आमा कतना मौरे हे, देखो आमा एकदम मौर गे हे। ए साल तो आमा बहुत खाए ल मिलही लगत हे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, चलथन घर, आप मन हा बने रहो हमर वीडियो में जी। मैं आ चुके हूँ मॉर्निंग वॉक से, और अभी देखो हमर बिस्तर कैसे पड़े दादा, अभी सकलाए नहीं है। अभी मैं हा बदलहूँ कपड़ा वपड़ा, त ओकर बाद मिलथन संगवारी हो, चाय वाय पीहूँ। मोला तो ना चाय बिना मजा ही नहीं आए सुबह के। तो चलो संगवारी, बने रहो हमर वीडियो में जी। अउ हमर वीडियो अगर आप मन ला पसंद आथे तो आप मन हा मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो, मया दुलार देत रहू। और संगवारी हो, लइका मन का करत हे तेला देखथन अभी। तो साहिल, साहिल, गुड मॉर्निंग बेटा। Good morning. तो संगवारी हो, साहिल के पेपर चलत हे, त अभी पढ़त हे। एती देख तो बेटा, एती देख, संगवारी मन ला गुड मॉर्निंग बोल। Good morning. पढ़ाई करत हे संगवारी हो मोर बेटा अभी। और एक झन तो अभी उठे नहीं हे, ओ सो हे अभी। ए निक्की, निक्की, ए निक्की, निक्की रे, दिखा। त संगवारी हो, लइका मन अभी उठा डरे हूँ। अब चलो संगवारी हो, हमन बनाथन अभी चाय। चाय के बिना मोला अच्छा च नहीं लगे संगवारी हो। तो अभी मैं बनाथों चाय। त संगवारी हो, मिलथन चाय बना के। त आप मन हा बने रहो संगवारी हो हमर वीडियो में जी। ए डहान मोर रूम के बिस्तर विस्तर सकला गे संगवारी हो। संगवारी हो, ये वाला फोटो आप मन ला कैसे लगत हे, कमेंट करके बताहू। एला हमर लइका मन ह ना माता पिता दिवस के दिन गिफ्ट दे रहिस हे। त देख सकथो संगवारी हो, अभी बिस्तर विस्तर सकला गे हे। आ सिरो, आ, ए तो जेती जाबे तेती संगवारी हो, एती आ। आजा, आजा, आजा। चलो, आजा। क्या खाएगा बाबू? ये दे, ये दे, ये दे, ये दे। ए दे लल्लू, आजा। त संगवारी हो, नेहा, साहिल के आज पेपर हे, त अभी जात हे प्रणाम करके। खुश रह बेटा, अच्छे से बनाना, बेस्ट ऑफ लक साहिल। अउ डहन सिरो ह मोर सन खेल कहात हो, पेपर देल जाही त। पापा सन जाबे का बेटा? लेने आ रहे हैं, लेने आ रहे हैं कथे जी ओकर दोस्त। ए डहन मोर जोड़ी आत हे। ए जी, ए जी, जय जोहार जोड़ी, जय जोहार। तो देख सकथो सिरो कैसे झांकत हे, कोन आहे करके, कैसे झांकत हे, कोन आहे सिरो, कोन आहे? ए दिसने कोई आहे कि नहीं, कि ना संगवारी हो, इसने सोफा में चढ़ चढ़ के झांकत रहथे। कोन आया है देख तो, कोन आहे? कोई नहीं है, चल चल नीचे उतर, चल नीचे उतर पागल। तो संगवारी हो, निक्की उठ गे। गुड मॉर्निंग निक्की, इधर देख के गुड मॉर्निंग बोल। सुत उठ के ना संगवारी हो, एकर बाहरी धरे, बाहरी धर के खड़े हे। तो चल जल्दी जल्दी बाहर बेटा, भजिया नाश्ता बनाओ रे। तो का बनाओ, कुछ नहीं है, पोहा तो नहीं है, भजिया बनाबो। तो चलो संगवारी हो, अभी बनाबो हमन नाश्ता पानी, खा के मिलथन। साहिल चल दिस, तोर फोन ला सुबह चलात रहिस आज। निक्की, चल। क्या था सीरो? सीरो घूम रहा था। निक्की, निक्की, सच में तेरे लिए खाना नहीं बनाऊं? नहीं। संगवारी हो, आज निक्की बोलथे कि मोर बर खाना मत बनाबे मम्मी, आज से निक्की के डाइटिंग चालू रही। त आप मन गवाही हो संगवारी हो। त संगवारी हो, मैं हो गेंव नहा धो के तैयार। अब चलो संगवारी हो, नाश्ता बने होही तेल खाबो। अभी तो मतलब लइका मन बर बना रहे हों संगवारी हो, अभी मोर बर बने नहीं है। त चलो संगवारी हो, किचन डाहन जाके देखथन। त संगवारी हो, अभी मैं बनाहूँ नाश्ता। त नाश्ता बना के खा एक बेर दिखाथों संगवारी हो। तो निक्की अभी उठ के बैठे, झाड़ू पोछा करके, नहाए नहीं हस ना वो? नाश्ता रे? नहीं खाऊंगी। काबर? संगवारी हो, आज से निक्की डाइटिंग चालू होथे। मैं बनाहूँ भजिया। नहीं? बने बैठ ना रे। ये ना। कैसे बैठूं हो? अच्छा, बैठ। गलती होके सोफा में थोड़ी बैठते। तो अइसने कोन बैठही? खाली उठी हवे, देख संगवारी हो, अइसने मोबाइल ला धर के बैठे रही, गोड़ ला अइसने करके। निक्की, मैं कैसे दिखत हूँ? अच्छा। सही में? अउ ये है, ये है। ये है, ये है। क्या? ये है, बस मत बोलबे भाई। क्या? ये है, ये है, ये है। दिखत नहीं। मारू ना। टैटू लगवाओं ना संगवारी हो, तब से निक्की मोर से गुस्सा गुस्सा रहथे। एला बिल्कुल पसंद नहीं है टैटू बनवाना। ये बोलथे कि कुछ बीमारी हो जाथे करके। नहीं होय ना संगवारी हो, एकर सोच ऐसी है। मेला में कराने से होता है ना। तब मेला में, दुकान में, दुकान में करा, दुकान में कराओ रे पागल। हाँ। सही में। मेला में कराए आप, लेकिन मेला में दुकान है। वही से सबको करते हैं। हाँ, त एला चिढ़ लगथे मोर टैटू से। त चलो संगवारी हो। क्या बना रहे हो मम्मी? मैं ये भजिया बनात हूँ अभी नाश्ता बर। कौन खाएगा? ते नहीं खास? नहीं। अउ ए डहान ए दे टमाटर के चटनी पीसे हूँ। अउ भजिया बनात हूँ, ते नहीं खास त का होगे? मैं अउ तोर पापा ए दक्का कन बनाबो अभी। अउ साथ में अभी बनाबो खाना सब्जी अलग से। त संगवारी हो, आपो मन ला नाश्ता करना है त आ जाओ, हमर घर में नाश्ता बनत हे। अउ हमर कड़ाही ल देख के कमेंट मत करहू भाई, कई झन मन मोर कड़ाही ल देख के कमेंट कर देथे। पुराना कड़ाही है, बहुत पुराना, तेकर सेती इसने दिखथे संगवारी हो, मांजे में नहीं निकले। त ये देखो, अतना कन भजिया बन गे हे। तो चलो संगवारी हो, खाथन। त चलो संगवारी हो, हमन करथन नाश्ता। आपो मन ला खाना है तो आ जाओ संगवारी हो, गरम गरम भजिया अउ टमाटर के चटनी। त आओ संगवारी हो, खाथन। निक्की, थोड़ा चाय गरम करके ला दे बेटा। हाँ, तो नाश्ता करे के बाद चाय पीहूँ संगवारी हो, चाय मस्त लगही भजिया के साथ में। त संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो ह पसंद आथे, त हमरो वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर और चैनल ला सब्सक्राइब करहू संगवारी हो, अउ मया दुलार दुहू जी। त चलो संगवारी हो, मिलथन नाश्ता के बाद में। संगवारी हो, आज मैं बनात हूँ मछरी के साग। एमे तलात हे अउ ए डहन चुरत हे भात गंजी में, और ये हरे मछली। तो बने रहो संगवारी हो हमर वीडियो में जी। त संगवारी हो, नाश्ता के बाद बर्तन वर्तन घलक धोआ के, और ये तरफ भात भी चुर गे हे संगवारी हो। ए डहन साग डबकत हे अभी, अउ एती कुकर में अउ भात मढ़ाए हन संगवारी। अउ मोर जोड़ी के नाश्ता भी हो गे। हाँ, गर्मी बढ़ गे ना सुकमा में। आप मन के तनी गर्मी है कि नहीं, कमेंट करके बताओ। और मैं हा थोड़ा बाहर में निकलहूँ सोचत हूँ। अरे घाम, अभी से इतना धूप है, पता नहीं अप्रैल मई में का हाल होही। त मैं हा ना संगवारी हो, एदे करा ना सुंदर सुंदर वाला धनिया तोड़े ला रहे हूँ। देखो ये धनिया और गेंदा के फूल एक के हो गए संगवारी हो। और कपड़ा उपड़ा सुखा हो भी। तो ए डाहर ना संगवारी हो एकदम सुनसान लगत रथे, अच्छा नहीं लगे, बेकार लगथे पारा। पहली वाला पारा अच्छा रहा है। त धनिया ल तोड़हूँ संगवारी हो, मोबाइल ला रख के। आय हाय गर्मी। ए जी, एती पंखा ल काबर चालू नहीं करे हस? बाहर में तो निकल के देख, कितना ज्यादा गर्मी है, इतना ज्यादा गर्मी है संगवारी हो, मैं का बताऊं, बाप रे, हालत खराब कर देथे गर्मी हा। गर्मी, गर्मी, गर्मी। मोर सब्जी बन के आप मन ला दिखात हूँ। ए तरफ मोर सब्जी बन गे हे मछली, और ए तरफ कुकर में खाना बने हे, और ये तरफ भी गंजी में वो वाला दूसरा वाला चावल बना हन। तो अभी मोर खाना पीना बन गे। और ना मेहा थोड़ा से अतना टाइम दोपहर में, और अभी बजे हे, दोपहर नहीं हुए, 11 बजे हे, 11 बजे त, एकदम सुबह 5 बजे के उठे रथों ना, त थोड़ा अच्छा नहीं लगे, थकान लगथे। त अतना बेर में हा थोड़ा से आराम करथों। और ए साइड ला देख सकथो, इसने कप अप मन ला इसने जमा के रख दे हूँ। और अब करूँ संगवारी हो आराम। तो अगर मोर वीडियो आप मन ला पसंद आथे त लाइक, कमेंट, सब्सक्राइब करहू संगवारी हो मोरो चैनल ला। और जब तक आराम नहीं करबे ना तब तक अच्छा नहीं लगे, त ना थोड़ा देर आराम करथों ना, तेकर बादेच में खाना वाना खाथों मैं हा। पहली आराम कर लेथों, ओकर बाद ना खाना खा के फिर से सो जाथों। काज काम हे हमर घर में रथन त बने रहो संगवारी हो हमर वीडियो में जी। बहुत ज़्यादा गर्मी लगत हे त संगवारी हो, सब एकदम मस्त खुश रहे करो लाइफ में, मस्त खुश रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो संगवारी हो। काकरो से कोई जलन के भावना मत रखो। आजकल ऐसी होत हे, एक दूसरे ले देख के जलथे, ऐसे करके सब ऐसे बोलत रहथे संगवारी हो। तो इस टाइप के मत हो, जलन वलन के भावना मत रखो, सब अच्छा से रहो। चार दिन के जिंदगी संगवारी हो, जिंदगी के कोई भरोसा नहीं है, कब का हो जही। और मैं भी बहुत ज़्यादा बीमार रहथों संगवारी हो, त एकर वजह से मोला भी अच्छा नहीं लगत रहा है, मतलब हमेशा बीमार रहथों, पता नहीं भगवान के का मर्जी है, ऐसे करके लगथे। लेकिन ना संगवारी हो, मैं जितना बीमार रहथों उतना खुश भी रहथों, अच्छे से रहथों, लाइफ ला एंजॉय करथों, अपन परिवार के साथ, अपन बाल बच्चा के साथ मस्त रहथों। तेकर वजह से ना थोड़ा से बीमारी मोर से दूर रहथे। और अगर मैं बीमार हूँ करके मैं बिस्तर पकड़ लूँ ना संगवारी हो, तो मैं उठ ही नहीं पाहूँ और मोर घर में अशांत के माहौल हो जाही। तेकर सेती ना संगवारी हो, मैं ना बीमार रहते हुए भी एकदम चुलबुल हंसत खेलत रहथों। त ऐसने आपो मन रहे करो और हमेशा खुश रहो संगवारी हो। सबसे पहली दूहूँ सीरो ला खाना। चला, चला सीरो, आ, ए ले खाना, आ जा, ए दे सीरो के खाना। चल, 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 ए ले खा, चल, चला, दिखा, पानी लाओ रे। ए जी, ते भात नहीं खास? चल ना खाबो। हाँ? नाश्ता करे। अच्छा, नाश्ता करे हस त मैं खा लेथों। तो चलो संगवारी हो, मैं भी खा लेथों खाना। अभी बज गे हे दोपहर के 1:30, 1:30 बजे खाना खात हों संगवारी हो मैं हा। ये देखो, खाना सब्जी तैयार है जी। तो चलो संगवारी हो, खाना खाबो, जल्दी खा सीरो, घूमो जाबो। तो अभी खाहूँ मैं खाना फटाफट। निक्की, ए निक्की, आ तो, आ तो रे। त संगवारी हो, भूख लागत अब्बड़ जोर से, त अभी मैं खा लेथों भात संगवारी हो। और हम सिरो खाथे मिर्ची, हम सिरो खाथे। त बाय बाय संगवारी हो, खाना खा। त चलो संगवारी हो, आज के वीडियो ला यहीं पर करथों एंड। तो संगवारी हो, अगर हमर वीडियो आप मन ला पसंद आही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। अउ कैसे लागिस हमर वीडियो ना, तेला कमेंट करके जरूर बताहू। और ज़्यादा कुछ तो नहीं बना सकूँ संगवारी हो, और मोला ना उतना अच्छा व्लॉग बनाए भी नहीं आए, अभी अभी सीखत हूँ, अच्छा से कैमरा पकड़े भी नहीं आए, तब भी कोशिश करत हूँ। तो मया दुलार दू संगवारी हो। बाय बाय, बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।